राम राम बे सारी बाहणां ने, स्वागत है आप सबका मेरी एक और नई वीडियो में। उम्मीद करां बे सारे ठीक ठाक होगे। हम भी भाई माँ बेटा बिल्कुल ठीक ठाक हैं। और रवि जा लिया ट्यूशन पे और मैं आई थी भाई खेत में, तो काम घणा कर लिया। आज मेरे हाथां में भी दर्द हो रहा है, ये हाथ तक कती आड़े तै घणे कसूते दुखैं। घणे दिन में मतलब अंगे का काम करया, थोड़ा बहुत तो देख होता रहा था, पर आज थोड़ा ना न्यू नी कहा करें, अपनी उस तै फालतू कर लिया, मतलब अपनी उस तै फालतू काम कर लिया। और वो दीप सेध तो गाय तक आते एक दो दिन तो घणा दुखैगा, क्योंकि इस काम की आदत सी छूट रही थी। और मैं इतना करूँ भी ना थी वे, क्यों अपना नॉर्मल सा ए करया करती, अंगे का काम ना करया था इतना भाई जो आदमी के भी करण का खुद हो, क्योंकि दिहाड़ी मजदूरी पे ही करवा ल्यां थे। फिर मखा क्यों खामखा, 2 रुपये बचावांगे वह भी अपने हैं, लावांगे वह भी अपने हैं। मखा काम का काम हो जाएगा और थोड़ा है यो पेट फूलण लाग रहा है, यो भी थोड़ा बलसर हो जाएगा। तो इस करके ना मैं मखा अपना खुद ए कर लूँ। और मन्ने थोड़ा है भी अपना काम खुद करण का, क्योंकि मजदूर की गैल भी रहना पड़ेगा। और मजदूर मजदूर ए रहेगा, मजदूर की ढाल करेगा, घर की ढाल नहीं करेगा। तो भाई आज थोड़ी ना मैं बात करूँगी थारे ते। बात किस बारे में करूँगी? एक बे गंध है, गंध है वो, उसने थोड़ी फेमस कर दे, उसका शायद जी कर रहा है घणा फेमस होण का। क्योंकि घणी बार तो मैं उसने इग्नोर भी कर दूँ हूँ, पर वा जब कत्ती से मैसेज कर दिया करे तो मैं उसने जवाब भी दे दिया करूँ। मेरे ख्याल तै उसने मेरे मुँह तै गाल खाण का शौक पड़ रहा है, आदत होगी उसने, उसका जी ना लागता। ना तो इसे गंध ने मेरे ख्याल में ऐसा नहीं हो सकता। अड़ोस पड़ोस में और घर परिवार के तो उसने जरूर देंदे होंगे, क्योंकि इतना गंद ओटना हांसी खेल कोन्या, चाहे वो पड़ोस का हो चाहे परिवार का हो। उसकी तीन पाँच रह आए करो कि तो बना के नहीं राख सकता इसा आदमी। मतलब इसी लुगाई, आदमी नहीं है वो, लुगाई है। पूजा भारद्वाज आईडी उसकी, और स्क्रीन पर लगाऊँ हूँ बे मैं, तम भी पढ़ लो उसके मैसेज। यूट्यूब पर तो या करया ही करया करती, इसने कर रखे ये मैसेज मेरी इंस्टाग्राम आईडी पर जाकर ना। इसने पहला भी करया था एक कति गंदा, उस पर भी बेबे मन्ने इतनी भूंडी, और इसकी इतनी हिम्मत नहीं, मन्ने इसते फ़ोन भी कर लिए और मन्ने मैसेज भी कर लिए। मैसेज का एक तो यार रिप्लाई नहीं दे सकती मेरे का एक भी, और फ़ोन भी नहीं पिक कर सकती। मतलब इस कुतिया ने डर भी लागे है गंदी ने, और ऊँ या मैसेज करके जा मेरी आईडियां के ऊपर। तो सुन ढैढणी मेरी बात। और किस वीडियो पर कर रखा है बे वो, कल परसों जो दाना की मन्ने वीडियो बना रखी है ना, अक भाई मेरा आईफोन लेना है, ये दो ट्रेलियां में आ जाएगा की न्यू बोली, मतलब इसने न्यू कह रखी है कि भाजेगी लेकर न, तने एक लोग भी चाहिए। फिर सुन बे मेरी बात, मेरा तो एक लाखा बरगा था, ठीक सै, और उस्से की डाटी डट के डट रही हूँ आज लग। वो डाट के जा रहा है ना, उस्से की डाटी डट रही हूँ ना। तेरे वर्गी की मैं के जानूँ, तेरे वर्गी कुतैड़ा की जो सुनूँ और तो कदे की भाज जाऊँ। और ठीक सै, जिस सिचुएशन में, मतलब जिस उसमें मैं रहण लाग रही हूँ, तू तो कद्दे की भाज जा रे, अक दाब तो सै ना किसे की, कित्ते जा अर कित्ते आ अर कित्ते भाज। ठीक सै, तेरे शर्म नाम की तो चीज सै कोनी, कुतिया। बे कदे न्यू को गाल देवे है, देखो बे बर्दाश्त तै बाहर कर रखी है इसने, ते बे इसती तो मैं गाल द्यूँ ए द्यूँगी। अर जै या आ जा मेरे स्यामी, तो इतने भूंडे रैपटे मार द्यूँ, इसको समझ में बात नहीं आवे। और के सोचे, न्यू ना सोचिए, अक तेरा बेरा ना पाटेगा कुछ। एक 10-15 हजार रुपया की मार वा है, तेरी आईडी भी लिकड़ आओगी, तेरा एड्रेस भी लिकड़ आओगा। फिर मैं न्यू सोचूँ हूँ, इस गू पे, अड़ंगे पे क्यों 10-12 हजार रुपये वेस्ट करे? तू तो देश के लोगां की कमाई खावे है, मैं तो एक एक रुपया अपने मेहनत तै कमाऊँ हूँ, तो मन्ने तो 1 रुपया भी खर्चती हाण सोचना पड़े है। 10-15 भी क्यों वेस्ट करे, तो वो भी तेरे वर्गे गू पे। तन्ने तो माड़े जवाब दे दूंगी, ठीक सै। तू एक कहेगी तो ना 10 कह के छोड़ दूंगी। तेरे वर्गी हांड्या कर खसम करती। मेरा तो खसम की बराबर खसम भगवान ने दे रखा है, अपने बाप की जगह पे हो जाएगा। न्यू कह्या करे, जे रहे तो शेर होया करे। अर सबर राख, एक दिन के पाथे एक दिन ना जळ्या करै। तू राम तै ना मिल कै आ री? अक तू राम तै मिल कै आ री है, तेरा किमे होवै ए कोन्या अर तन्नै कोई दुख सुख मिलै ए ना गा। सुख सुख देखेगी। असल तो तेरे बरगी सुखी तू सै ए कोन्या। तू मेरे बरगी नै देख कर दुखी हो रही, तो इसतै बड्डा दुख तन्नै के होवैगा? तेरा मेरा खेत सीर ना, तेरा मेरा घर सीर ना, तेरा मेरा गली गतवाड़ा सीर ना। जब तेरा इतना रोणा हो रह्या, अर सुण कान खोल के मेरी बात, के कह थी अक फोन ल्यावेगी? बात धानां की नी थी, धान बेच के मेरा फोन आवेगा। इतना महंगा फोन पहली बात तो मैं राखूं नी, क्योंकि मन्नै आगे अपणे बाळकां का फ्यूचर देखणा है, मन्नै अपणे स्वाद ना देखणे। और दूसरी बात, अगर मन्नै लेणा हो तो कद्दे का ले ल्यूँ, इतना मेरा बैंक बैलेंस मेरा खसम छोड़ के जा रह्या है। 2-2.5 लाख का फोन को बड्डी बात कोन्या। पर मन्नै घर बसाणा, मन्नै नास ना करणा। मन्नै वा लुगाई ना बणना कि देखो मेरे धोरै इतना महंगा फोन है, देखो मेरे धोरै इतने महंगे सूट है, देखो मेरे धोरै इतना महंगा पर्स है। वा जिंदगी ना तो सीमा नै जी, अर ना मन्नै जीणी, अर ना मन्नै शौक। जितनी मेरी लिमिट है उतने मेरे शौक सै, उस तै फालतू मैं ना करया करूँ। अर ना फोन घणी बड्डी बात कोन्या, ल्याणा हो तो मैं बिना ए धानां ले आऊँ फोन तो। तेरे बरगी हांड्या करै हाथ पसारती अर मांगती। मन्नै तो अपणे बाळकां का फ्यूचर देखणा है आगे का। दो बाळकां की फीस भरणी अर पाळणे अर करणे, एक हाथ की जीभ बाहर आवैगी। इतना लोगां की कमाई खा के घर चलाया होगा, अपणी मेहनत की कमाई का अर इज्जत की कमाई का खा के करके चला के देख, बेरा पाटै अक बिना आदमी क्यूकर घर बस्या करै अर क्यूकर बाळक पळ्या करै। 4 साल हो जांगे इब, आज तक उसका दो का तीन कर दिया होगा, 3 तोले नहीं होया होगा, दो का ढाई कर दिया होगा, पर दो का एक नहीं करया। उन लुगाइयां में तै कोन्या मैं। अगर मैं अपणे शौक अर ऐश आरामां खातर मैं कुछ भी कर ल्यूँगी, चाहे पाछै किमे होगा हो ही जागा। मन्नै वो शौक भी कोन्या, बैंक बैलेंस भर जा मेरा ना, अर वो मेरा बस होवै भी कोन्या, क्योंकि लुगाई की कमाई सबनै बेरा, लुगाई के कमा सकै है जमींदारी में, पर वा तेरे बरगी कूतड़ी के समझ में आवै कोनी ये बात। ये बात वा औरत समझ सकै है जिस पर घर की जिम्मेवारी है, बाळक पाळने हैं, जिसकै आछ भूंड की लाग है, इज्जत बेइज्जती नै जाणै है, टोटे नफे का महक लिकड़ रही है, वा लुगाई जाणैगी। तेरे बरगी लिच्चड़ लुगाई नहीं जाणैगी इन बातां नै। ठीक सै, लूचरी। अर तू एक बै मेरे स्यामी आके बतळा ले। चल ठीक है, मैं तन्नै तेरी नजर में, तू तो मन्नै कुछ भी ना मान रही, मैं तो कुछ भी कोन्या, तू है आज के दिन सब कुछ। तू एक बार मेरे स्यामी टक्कर ले ना, तू तेरी जगह बता दे, मेटूं तेरा दर्द, सारा ही ढाळ का मेटूं। और बता, अर घटिया भरया गाम है, को जळता बळता तक बेशक तै रो पीट लियो मेरा मारया ना। आज तक किसे गाम के नै को न्यू उड़ै न्यू करके दिखा दो, अक आड़ै पवन की बहू आड़ै खड़ी देखी थी। वीडियो बनाऊँ हूँ अपणे घरां, अपणी लिमिट में बनाऊँ हूँ। बाहर की तो कैमरा ठाए नहीं फिरया करती, खां माणस माणस मन्नै न्यू देखै, खां उड़ै भी कैमरा ठा रही थी, उड़ै भी ठा रही थी। अर प्रमोशनां की 2,500-2,500, 3-3, 4-4 हजार की वीडियो आज भी मिलै मन्नै गाण्यां पर नाचण खातर, पर रुपया सब कुछ कोन्या। चलो भाई, जिन्नै करणी पड़ जा उनकी मजबूरी होगी, बाकी सीमा ना करै यो काम प्रमोशन का, जाकर उड़ै स्टेजां पर नाच कै आवैगी किसे की गैल खड़ी होकै। अपणे फैमिली फंक्शन हो जा वो अलग बात है, पर मैं 2,500-3 हजार की प्रमोशन खातर उड़ै ढूंगे मारण ना जा किसे लोगां की गैल। ना तो गई अर ना जाऊं। रोहतक मेरे सिर पे है, इतनी प्रमोशन होवै रोहतक। आठ नौ प्रमोशन तो ईब तो खैर कोई आंती नी, क्यों मैं करती ए नी। आठ नौ प्रमोशन तो 3-3, 4-4 हजार की आई थी मेरे धोरै, तू भी चाल सीमा, जो मतलब उस मैं जो जाऊँ हूँ, उनने भी मेरे ती कही थी कि सीमा तू आवै तो तेरा नाम लिखवा दे। मैं कहा ना बे, मैं जाऊँ कोनी इन प्रमोशनां में। अर मेरी कोई भी वीडियो उठा के देख लिए, किसे भी प्रमोशन में मैं पा जा तो नाचण गाण आली वीडियो की प्रमोशन में ऊँ बना दी किसे की वीडियो अपने घरां, कह दी तो भाई मेरे इस गाने पे बना दे, वा भी बगैर पैसा, किसे का पीसा नहीं ले रखा, पीला पीसा एक भी। पर स्टेजां पर जाके ढूंगे मन सीमा ने मारे कोनी अर ना मारे। तेरे बरगी ढेडणी के तो घर जाणै अर के बालक जाणै। तू है कती आवारा, तेरे मैसेज तै ए दिखै है अक तू धाप के आवारा है। मेरे तो बहुत घणी लाग है, जिस दिन मेरे आली उसमें आ जाएगी ना, पाछा पाट जाएगा तेरा, सिमणिया नहीं पावैगा को। ठीक है, बढ़िया तो खुआऊँ हूँ अपने बालकां नै, बढ़िया पढ़ाऊँ हूँ अपने बालकां नै, अर बढ़िया पहरूँ हूँ, अर बढ़िया रहूँ हूँ, अर बढ़िया इज्जत डाट री हूँ। रोणा नै तो करा कुण किसका मारा के, जो आड़ै घरां के भीतर बैठी है, मैं तो उनके भी नरी किलकी सुणूँ हूँ। हाँ, मन्नै तो उनकी भी नरी किलकी सुण ली, हालांकि वो उनने के को पकड़ के ल्या रहा किते तै, पर या दुनिया है, जितने मुंह उतनी बात। मैं तो फिर भी अपना कंटेंट ले रही हूँ, मन्नै तो दिखाणा पड़ै भाई जो भी है मेरा। मैं आज आड़ै गई हूँ, आज आई हूँ, यो खाया है, यो पिया है, यो पहरया है, यो ल्याए हाँ, यो देख आए हाँ, यो करके आए हाँ। और डेली रूटीन का व्लॉग के होवै है, यो ही होवै है। तेरे इतना दर्द क्यों बण्या मेरे फोन के नाम का? अगर मैं फोन ले भी आऊँ, तेरे क्यों दर्द बण्या? तेरे घर तै ल्याऊंगी, ए तेरी गोज तै ल्याऊंगी, ए तेरे खसम की कमाई का आवैगा, हैं ढेडणी? बोले तू तो एक व्लॉग भी मांगेगी, ल्या मांगूंगी, ल्या देगी? ओए चाहिए, ल्या दे, ल्या दे कुतिया, ओए चाहिए है रंडी तू, ल्या दे। इन्हें लोग चाहिए हैं, तन्ने चाहंदे होंगे अर तेरे बरगी ले भी रही होगी न रे, तेरा एक तै ना भरया पावै कुतिया। मैं आज तक किसे खातर गलत नहीं बोली थी भाई, मैंने चाहे किसी के अगेंस्ट अगर थोड़ी बहुत वीडियो बनाई भी है, मैंने अपने लहजे में रह के बनाई है, पर आज इसने ना सारा लहजा पार करवा रखा है, समझ गई? अगर तेरी इतनी औकात है ना कि इसने तई एक व्लॉग भी ल्या के देणा पड़ेगा, तो रंडी वो ही ल्या के दे दे, मन्ने तो वो ही चाहिए है। तेरे की ढाल किसे का खसम ना चाहता मन्ने। अर तेरी जाड़ां न फोड़ूंगी, तेरी इतनी हिम्मत नहीं है कुतिया, तू मेरे स्यामी आके बोल सके है, अर अगर बोल सके है तो इंस्टाग्राम पे तेरी कॉल इतनी कर रखी थी, इतने गंदी तेरे ती मन्ने गाल दे रखी, जितनी मैं नू सोच लिया आड़ै दे सकूँ, इस तै डबल गंदी मन्ने उड़ै दे रखी तेरे ती डीएम में। उड़ै रिप्लाई दिया होता, इसने एक भी रिप्लाई नहीं दे रखा। पर्सनली मैं तो इसने एक भी रिप्लाई नहीं दे रखा। अर इसने मेरी इंस्टाग्राम आईडी पे इतना घटिया मैसेज कर रखा बे। इसने तम लुगाइयां में गिणती ले हो इसकी, या है कोई लुगाई? लागे तुमने या लुगाई जात होगी या? के बेरा कित का गंद है तू। तू तो इसा की पैदाइश पावेगी जिके ना माँ का बेरा होगा ना बाबू का बेरा होगा, तू जाम कर फेंक दी बस, तू वो खून पावेगा जिसके माँ बाप का भी ना बेरा पावे, क्योंकि इतना गंदा आदमी तो वो ही हो सके है। या बेबे हाथ धो के इतनी पाछे पड़ रही, मतलब जब तक मैं यूट्यूब पर आई हूँ ना, मतलब 2 साल हो गए इसने मैसेज करते ने। पहला तो कदे कदे करया करती, फिर इसका बीच में हो गया महीने 2 महीने में, इब करया करे, महीना 2 महीना हो जाया करे, जब एक दो मैसेज करके जाया करे, टोंट मारया करे। बीच में मेरी सासू पे भी मारे थी बीच बीच में। जो मेरी सासू की कंडीशन है, जिस कंडीशन में मेरी सासू रह रही है, सब किमे छक ले। आदमी बावळेपण में कर दे या दिमाग ना हो जब कर दे, उसकी बर्दाश्त हो जाया करे। जब दिमाग होते होते आदमी उल्टे कर्म करे ना, वो ओटणा हंसी खेल कोन्या। अर 16 साल हो गए मेरी सासू नै खाट पै बैठी नै, या उस पै भी बेरा ना के के ताने कस्याई, तेरी सासू का न्यू ना करते, न्यू ना करते, कदे करया है? ले तू इसी कितनी खानदानी है, कितनी करवा है, ले हम भी तो देखां तनै, कित सी है तू, हमनै भी तो बेरा लाग गया, इतनी गुणकारी लुगाई कड़ै ही बस रही है। थोड़ा बहुत कुछ आइडिया तो दे अपणा, कड़ै रहवै है, क्यूकर के है तू, हम भी तो देखां यो अवतार कड़ै उतर रह्या है धरती पै, कित सी रहवै, कुण से कुण खोब्या में है। अर मैसेज करण की हिम्मत राखै तो फिर स्यामी आण की भी हिम्मत राख। जितनी सूधी शरीफ तू ला रही है ना, इतनी नहीं हूँ मैं। मैं शरीफ इतणै हूँ ना, तो मैं किसे नै कह्या करूँ कुछ भी, कुछ भी नहीं कह्या करूँ मैं आगे तै किसे नै। अर कोई कह दे ना, फेर मेरे तै बुरी मत मानिए, फेर मैं खुद कहूँ हूँ मैं बुरी हूँ उस चीज में। मैं ना तो अड़िए लाया करूँ किसे गेल्ला, अर ना मैं किसे पै नाम धरया करूँ। अर सुसरी ढेडणी करके खाणिए हाँ हम, दूसरे की कमाई पै जीणिए कोन्या। शौक करे हैं तो अपणे घर की कमाई पै करे हैं, किसे गैर की कमाई पै कोन्या कर राखे। जड़ै न्यू लागै ना यो खर्चा मेरी औकात तै बाहर है, वो मैं करया ए ना करूँ। अर घणी मैं कहती नी, घणी थोड़ी कही ना घणी समझ जाइए। वो तनै बैकग्राउंड मेरा दिखता भी होगा, इतनी तो पागल तू सै नहीं जब इतना ए जोड़ ला ले है। क्योंकि पर्सनली में जब तू मेरे रिप्लाई ये नहीं दे सकती, तेरी इतनी औकात भी नहीं तू मेरे फोन ठा ले, तो बैकग्राउंड तनै मेरा दिखता होगा। अर किसे के दम पै ना बोलती, आज टकर लिए चाहे फेर टकर लिए, अपणे दम पै बोलूँ हूँ। कदे न्यू जाणती हो कुण बन बीच में ल्याऊँगी, अर किसे नै माती ना। एक और कभी होया था दर्द मेरे नाम का, अर मेट दिया था, ठीक सै, अर तेरा भी मेट द्यूँगी। दाऊ मेटणे आवै हैं, ना तो मैं किसे कै टक्कर मारया करूँ, अर ना किसे की टक्कर नै मैं ओट्या करती, ठीक सै। राजी बोल के चाहे कोई जी मांग ले, उसकी भी टाला कोन्या। सीमा तो उनमें तै है, अपणे काम खुंड के औरां के काढ़े हैं। अपणा चाहे चार दिन पाछै हो गया, पर जिसकी हाँ भर ली ना, उस तै पाछै पा कोन्या धरया, उनमें तै कोन्या मैं। अर सोशल मीडिया पै बैठी हूँ, इसका मतलब यो ना तेरे वर्गी ठठेरी कुछ भी कह के आवेगी अर जांदी रहेगी ना। इतनी फालतू ना मानना तू। सोशल मीडिया तेरे बाप का ना है। 40,000 तो फोन का ला रही हूँ, 500 रुपया ये भी ना डाटा दूँ, और 200 इस 1000 का रिचार्ज अलग कराऊँ, 3 महीने का 1200 का। समझ गई? खर्चा लावां घर तै, तू कर ले, तेरी औकात है तू कर ले, पर करे कित्ते, तेरी औकात तो या है गंदे मैसेज करण की, ये किसे में बस तू उड़ै ना बोलती हो सोशल मीडिया पे, इतना गंद रहे आवे, धक्के न्यू कह आ जाओ, हमने कोई के मको मारा दून मारो, उड़ै बोल ले नै कि बेरा पाटै तू कितनी दिलेर है, तू या दिलेरी मेरे ऊपर दिखावे, तू उड़ै दिखा ले नै। अर फिर दिखावे है तू अपनी असली आईडी तै, तेरा बेरा लागे। ये मैसेज एक बार दे के आणे की जरूरत है मन्नै थाने में। कई चक्कर काटण की जरूरत कोनी, चक्कर तो फिर तू ए काटेगी, मन्नै कोन्या काटणे। अगर रिपोर्ट देणी होगी ना तो मन्नै तो एक बार जाणा पड़ेगा। अर तेरे कुणबे लग नै भी घिसड़काणा पड़ेगा गैल फिर, कदे तू न्यू सोचती हो खाऊं बंडा है। अर आ जाइए फेर कर जाइए, ये गाल फेर मिलेंगी, आच्छी एक वीडियो बन जाएगी। तू के सोचे, जीणा छोड़ देगी तेरे इन मैसेजां तै? बावली, पहला ही बताई थी, आज फेर भी बताऊं, तेरे हर एक मैसेज पे बताऊं। तेरे वर्गी तू नहीं, तेरे वर्गी जो और भी है, किसे में इतनी हिम्मत कोन्या जो सीमा नै आड़े तै रोक देंगी सोशल मीडिया पर तै। दम राख्या है आण का तो आड़े रहण का भी राख्या है दम। तेरे बरगियां की गाल सुन के भाजण आलियां में कोन्या मैं, बजा के छोड़ूंगी। चाल कित्ते ही चालेगी, जितनी भी देगी उतनी ए वीडियो बनाऊंगी, टाल ना करूं। अर मेरी तो वीडियो बनेगी, मेरे तो रुपये आवेंगे, तू अपना जुगाड़ देख, तने ये फ्री की गाल खानी है के? ठीक से वे, इसने कर दो फेमस, या फेमस होना चाहवे है, या भी न्यू चाहवे है, हाँ कोई मेरी आईडी देखो, मेरा नाम, गंद का नाम लेवे कोई। तो वे राम राम सारी बाणा ने, मैं रही हूँ थक कसूती, वो तो तमने मेरे बोलते भी देख लिया होगा, ना तो और भी करारा बोल आवर। मेरा हाथ दुखे है, अर सारी देही दुखे है। ताते पानी ते नहा नू के न अर इब चा चू पी ली थी, इब अपना आराम ते न लोटांगे। ये वीडियो थारे तक अपलोड हो जाएगी, शाम तक थारे धोरे पहुँच जाएगी। अरे भाई, इस ढेडनी ने फेमस कर दो। इन्हें तम भी अपनी भाषा में तम भी जवाब दे के जाइयो, अपनी भाषा में दे के जाइयो। और जो इसका या समझ में आओगी ना, इससे की भाषा में इस ते जवाब दे के जाइयो। रिक्वेस्ट है मेरी सारी बाणा ते, अगर तम थोड़ा बहुत भी अगर मेरा सपोर्ट करो, मेरी इज्जत करो हो, तो जिस लहजे में इसने यो मैसेज कर रखा ना, इसने इससे के लहजे में मैसेज दे के जाइयो बेबे तम भी। तो राम राम बे सारी बाणा ने।